देवघर धाम आपका हार्दिक अभिनंदन करता है। और मंदिर के जस्ट सामने में बहुत सारा फोटो वाला स्टूडियो है और इधर दीदी टैटू बनवात हे। जुआ वाला गेम है, अभी तक ककरो नहीं फंसिस हे। और अभी हमन जात हन मंदिर के तरफ। मंदिर के तरफ बहुत ज़्यादा भीड़ है। जय जोहार संगवारी हो, त स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल राजा अंबिकापुरिया ब्लॉग्स में। तो आज हमन आए हन आप मन ला देखाए, आप मन ला घुमाए देवगढ़ के मेला में। और यहाँ बहुत ही ज़्यादा भीड़ होयल, बहुत ही मज़ा आयल। तो चलो आप मन ला भीड़ दिखात हों, मेला दिखात हों। तो चलो ये शानदार वीडियो ला शुरू करथन। और अभी हमन आ गए हन साइड में, काबर कि सामने में गाना चलत हे, उधर आगे में भी गाना चलत हे। तो हर यूट्यूबर मन ला कॉपीराइट के डर रहेल, ओकर वजह से हम बाहर में आ गए हन, साइड में भी इंट्रो बनाए। तो चलो ये शानदार वीडियो ला शुरू करथन। अभी हम मेन रोड सूरजपुर से अंदर घुसेन, लगभग 500 मीटर अंदर घुसेन और उतना 500 मीटर में लगभग हमला 15 से 20 मिनट लगिस होही। बहुत ही ज़्यादा भीड़ है, बहुत ही मज़ा आए वाला है आज। इधर है कबीर चबूतरा और आगे में भीड़ चालू है, बहुत ही ज़्यादा भीड़ है आज। और इधर देख सकत हो आप मन, इधर लइका अपन करतब दिखात हे। एक ठो रस्सी के ऊपर में थाली है, थाली के ऊपर में लड़की ह बैठिस हे। और इधर देवगढ़ के ग्राउंड में बाइक के पार्किंग है और यहाँ बैरियर लगा दीन हे, अंदर गाड़ी नहीं ले जा देत हे, तो ये बहुत अच्छा बात है। तो चलो अब आगे आप मन ला दिखात हों भीड़। इधर पूरा कढ़ाई है और इधर भी है, इधर पूरा बर्तन वर्तन के सामान है, घर के सामान है और बहुत ही ज़्यादा भीड़ है आज। देवगढ़ धाम आपका हार्दिक अभिनंदन करता है और बहुत ही ज़्यादा मज़ा आए वाला है आज। बहुत ही ज़्यादा भीड़ लगत है यहाँ से। अब झूला मन के पास और भी ज़्यादा भीड़ होही, मौत कुआं के पास और भी ज़्यादा भीड़ होही। तो चलो सीधा आप मन ला पूरा मेला दिखाहूँ आज, तो वीडियो में बने रहो। और गेट के पास ही आप मन ला ये सब जींस लेना होही तो ये सब जींस मिल जाही क्रैक वाला। और इधर राइट साइड में ये सब झूला है, मौत कुआं है और इधर भी है, लेफ्ट साइड में भी झूला है। और अभी हमन जात हन मंदिर के तरफ। मंदिर के तरफ बहुत ही ज़्यादा भीड़ है, काबर कि आज महाशिवरात्रि के दिन है और आज ही के दिन यहाँ एजा बहुत ही ज़्यादा भीड़ रहे, बहुत ही ज़्यादा भीड़ है, एकदम दिखत भी नहीं है, कदम रखे के जगह नहीं मिलत है, इतना ज़्यादा भीड़। इधर आप मन देख सकत हो, बहुत ही ज़्यादा भीड़ है यहाँ। अभी बहुत ही ज़्यादा भीड़ है यहाँ। ज़्यादा है, भीड़ करीब 25 से 30 हजार है, ध्यान दें। और मंदिर के जस्ट सामने में बहुत सारा फोटो वाला स्टूडियो है। इधर पूरा ये बरगद पेड़ है, बरगद पेड़ के पूरा भांवर में पूरा फोटो स्टूडियो है। आप मन यहाँ आके फोटो वोटो खिंचवा सकत हो। इधर है कांदा, जो जमीन से निकलथे वाला कांदा है। नाम तो मोला नहीं पता, लेकिन इधर आप मन अगर कांदा खाना चाहत हो तो यहाँ मिल जाही। और ये रेल वाला 50 रुपये में इधर अभी उधर जात हे, इधर से ऐसे आई घूम के। एकदम स्लो चलत हे यार। ये ड्रैगन वाला है, मात्र 50 रुपये। और इधर है महाकाल जादूगर, मात्र 30 रुपया में। और आगे में बहुत ही अच्छा लइका मन बर खेले बर कार है, बाइक है। इधर ये सब कार बैटरी वाला है, पूरा बैटरी से चलत है। अभी सब्सक्राइबर भाई मन मिलिन हे, तो कहाँ से यार तुमन? बस यहीं देवगढ़ से ही भाई हम लोग। यहीं से है। तो एमन यहीं के लोकल हे। तो भाई मन मिलिन, बहुत अच्छा लगिस। तो चलो आप मन ला मेला के एंजॉय कराहूँ। और ये है नाव वाला ड्रैगन झूला और आगे में है मौत के कुआं। मौत के कुआं में टिकट दो। लाइन लाइन से, नंबर नंबर से टिकट दो। चलेगा, हंसेंगे आप लोग, सोचेंगे नहीं, शर्माएंगे नहीं। आए मेला। और एला बुढ़ी के बाल या कुछ और भी बोलथे, मतलब उतना नहीं पता, लेकिन बहुत ही अच्छा लगेल खाए में। ए का कैंडी बोलथे शायद अंग्रेजी में, बहुत ही मजा आयल खाए में। और इधर दीदी टैटू बनवात हे। और अगर आप मन ला टैटू के शौक होही, गोदना के शौक होही, तो मेला में आके टैटू करा सकत हो। चुक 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 रेलगाड़ी मन के, रेलगाड़ी नहीं मन के कार एकदम राउंड मारत हे। और इधर है भोंपू बाजा, इधर है छोटा छोटा खिलौना, इधर है ट्रैक्टर है, छोटा ट्रैक्टर। 120 रुपये बोलिस, तो मेला लास्ट दिन लेके जाहूँ 50-60 रुपये में, अगर दे दे। ये असली जुआ वाला गेम है। अभी तक ककरो नहीं फंसिस हे। 100-100 वाला ला सब फंसात हे। और अभी हम बहुत ही ज़्यादा घूम ले हन, तो हम जाथन घर। और अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करो वीडियो ला, चैनल ला सब्सक्राइब करो। 19 फरवरी और 20 फरवरी के और ही मेला, और बहुत ही ज़्यादा भीड़ होए वाला है 19 तारीख के, काबर के आज उतना ज़्यादा भीड़ नहीं है, काबर के आज बस पानी जल चढ़ाथे, ओमन बस आए रहिन, पूजा पाठ करथे, ओमन बस ज़्यादा आए रहिन। और आज तो उतना ज़्यादा भीड़ नहीं है, तो 19 फरवरी और 20 फरवरी के बहुत ही ज़्यादा भीड़ रही। तो यह कल वो जितना सामान मेला में रहल उतना सब सामान है, और वीडियो में ज़्यादा कवर नहीं कर पाए हों, काबर कि बहुत ही लंबा हो जातिस वीडियो हा। और एकर रोज दिन के मेला के वीडियो आत रही, तो सब्सक्राइब करके रखिहा आप मन के अपन यूट्यूब चैनल राजा अंबिकापुरिया ब्लॉग्स ला।